सिंध के तालीम वारे वज़ीर सरदार शाह सफ़ाई सुथराई लाइ आला मिसाल क़ाइमु करे छॾियो। सरदार शाह तालीम वारी वज़ारत संभालण जे ॿिए ॾींहुं सिंध सेक्रेट में स्कूल एजुकेशन के ऑफिसरनि जो ओचितो दौरो कयो ऐं स्टाफ ऐं ऑफिसरनि जी हाज़िरी चेक कई। हुन ऑफिसर ने अमले खां कोरोना SOPs ते अमल बाबति पुछियो ऐं सफ़ाई सुथराई न हुजण ते कावड़ जो इज़हार भी कयो। सरदार शाह IT सेक्शन के ऑफिस के फर्श ते पखड़ियल कागज़ ऐं किचिरो ॾिसी अमले खां पुछियो त तव्हां तालीम खाते जा ऑफिसर आहियो, तव्हांजी तालीम जो अंदाज़ो हिन किचिरे के ॾिसी लगाए सघिजे थो। उन मौके ते हुन पाण किचिरो खणी डस्टबिन में विधो ऐं अमले खे हिदायतूं कयूं त तव्हां एजुकेशन ऑफिस में वेठा आहियो, घटि में घटि पंहिंजी ऑफिस जी सफ़ाई त रखो। सूबाई वज़ीर स्टाफ के अवामी मसइलनि जा फ़ाइल फौरी तौर मुकमल करण जी भी हिदायत कई ऐं चयो त कंहिं भी फ़ाइल के पंहिंजी ऑफिस में बिना सबब न रखो। सरदार शाह सभिनी खे तनबीह कई त पंहिंजे कम ते ध्यानु ॾियो। मां वक़्फ़े सां दौरो कंदो रहंदुसि, अमले जी कारकर्दगी के पाण चेक कंदो रहंदुसि।